क्या हाल बा भाई लोग। तू उम्मीद करो तुम रोटे सुबह बढ़िया बन जा रहा सुबह हमारे चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर ली जाता। आज हम बतलावल बने हमने के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में। तो खेसारी भैया के एगो खुशखबरी बहुत रौरा सबके बीच आ रहल बा, एकदम खतरनाक खुशखबरी महाराज। बॉलीवुड खेसारी भैया के शूटिंग हो रहल बा। देखिए पहले एकदम धमाकेदार से बॉलीवुड के शूटिंग हो रहल बा। एकदम 25 तारीख के हमारा बुझा तो बॉलीवुड सॉन्ग आ जाई मर्दे। खतरनाक तरीके से एकदम शूटिंगो होगा था। देख लीजिए पहले वीडियो मर्दे क्या बॉलीवुड सॉन्ग पवन सिंह गई है मर्दे। देखो पवन सिंह खेसारी भैया का आ रहा बॉलीवुड सॉन्ग एकदम खतरनाक तरीका से महाराज। ऐसा बॉलीवुड आ रहा बनू कि अभी कोनो जना रिकॉर्ड ना बने है मर्दे लेके। देख लियो आ रहा एकदम जल्द से जल्द मर्दे। 25 तारीख के आ जाए हमारा बुझाता 25 यानी ना तो 26 के आ जाए बॉलीवुड सॉन्ग खेसारी भैया के मर्दे। एगो गा दिले रहला अपना के थी बॉलीवुड गा दिले रहला पवन जी तो अपना के थी बुझत खत्म मर्दे लगा खेसारी भैया क्या रहल बॉलीवुड सॉन्ग मर्दे। तब देखिए गार्दा कैलून कर मर्दे क्या बतिए मर्दे। खेसारी भैया के टारगेट में मन ल ठीक बा। मैं जना ले बने लोग वहाँ लोग कुछ होखड़ी ना ठीक बा। आ तू तो शांतिये रह ठीक बा मर्दे। गजब बड़ा तू एगो गा दिले बड़ा बॉलीवुड सॉन्ग तो अपन आपके माने बड़ा का ब्यास बुझे लगत ब्यास बड़ा की मर्दे। मारो मुझे मारो मारो मुझे मारो तू मर्दे। देखो खेसारी भैया के वीडियो एकदम बॉलीवुड कितना खतरनाक तरीके से शूट हो रहा बा। 25 तारीख एकदम बीच में रौरा सबके आज गार्दा कह के महाराज ऐसा तरीका से बॉलीवुड शूट हो रहा बा कि पूछी मन हमारा से कितना खेसारी भैया के दिल लागत बॉलीवुड करे में मर्द। देखी जाए पहले वीडियो मर्दे गार्दा कह के एकदम शूटिंग हो रहा बा मर्दे। क्या पवन सिंह बतिए है मर्दे अपन आपके क्या बुझलन मर्दे। अपन आपके बड़का स्टार बुझलन और खेसारी भैया के दबावल अभी कौनो जना मर्द नहीं खन ठीक बा। काहे ना वो कौनो जना हो खुश मर्दे लगा ठीक बा। खेसारी भैया जौन कह दिहनु तवने पे तो हम लोग रेंगे के बा मर्दे। अपन आपके स्टार बुझल मर्दे पवन सिंह क्या मर्दे बतिए तू खेसारी भैया से। खेसारी भैया के दबावे वाला अभी कौनो जना पैदा नहीं खन ठीक बा। बॉलीवुड सॉन्ग खतरनाक तरीके से खेसारी भैया के आ रहा बा। 25 तारीख के लॉन्च हो जाए एकदम गाना खतरनाक मर्दे। गाना के जवाब नहीं खे। देखी जब शूटिंग इतना खतरनाक तरीके से हो रहा बा तो गाना के इतना खतरनाक आई मर्दे लेके एकदम धांसू आई गाना। खेसारी भैया के दबावल अभी कोनो जना मर्दे नहीं खन ठीक बा। काहे ना पवन सिंह होकर चाहे एगो पवन सिंह बॉलीवुड गाना गाते रहन तो मैं सब उनके के बाहवा करते मर्दे। अभी भुलाइल बड़ो खेसारी भैया इजे नु बड़े मर्दे। अभी तारा क्या लागत है मर्दे खेसारी भैया हट गइल बड़े मर्दे। उनकर गाना हो कामे करत ना। देख लियो खतरनाक तरीके से आ रहा बा एकदम मर्दे। बॉलीवुड सॉन्ग जौन आ रहा बन जैसे एकदम धांसू आ रहा बा मर्दे। खेसारी भैया के दबावल अभी कोनो जना हल ही निखन मर्दे ठीक बा। काहे ना पवन सिंह होखस मर्दे या कौनो सिंह होखस मर्दे कौनो जना के बस के बात नहीं खे। खेसारी भैया के दबाव में तो हम लोग को दूसरा जन्म लेवे के पड़ जाए ठीक बा मर्दे। अपन आपके बड़का स्टार बुझत देखो खेसारी भैया के बॉलीवुड सॉन्ग 25 तारीख के ना तो 26 तारीख के लॉन्च हो रहा बा एकदम मर्दे। अपन आपके स्टार बुझत लोग खेसारी भैया के दबावे खातिर कहत नहीं कि दूसरा जन्म लेवे के पड़ जाए मर्दे। खेसारी भैया वो इंसान न अब का हम तो हम लोग कहीं मर्दे। बॉलीवुड सॉन्ग एकदम खतरनाक तरीके से आ रहा बा। खेसारी भैया के दबा देबो तोहरे बस के बात बा मर्दे। तोहरे बस के बात मार्केट से हटा देबो खेसारी भैया के मर्दे। ना चुप रहल पवन जी मर्दे। तोहरे बस के बात बा मार्केट से गिरा देबो खेसारी भैया के हो एक मर्दे।